कभी आरे सारे नहीं कहले, हम ही कहले बनी दिल लगौला के का जरूर गा लोग हमारा जोड़ी दिल लगौला के का जरूरी बाकी है नया आइटम ठीक लगल हारे सारे कि दिल लगा के का जरूरी बा कि दिल लगा के का जरूरी बा निमन नजदीक से तो दूरी बा निमन नजदीक से तो दूरी बा। अब एको गो गाना में कए गो फेंटे के परी हो जाना दो हम के करा खाती कहीं धनंजय बाबू रउआ हमरा खातिर कह सकता नहीं। हां रौरे खाती कहो तनी कर लेवल दे दी भैया। ऐसे कि जौन हाथ रौरा आज धरो तनी हमहू धरत रही बाकी छोड़ देले तो रौरे खाती कहो दिल से हमारा खेली के तोड़ देलू दिल से हमारा खेली के तोड़ देलू तहरा खाती ये दिल खिलौना बा दिल से हमारा खेली के तोड़ देलू। और एगो समय रहे धनंजय बाबू सही बात बा कि बहिए हमरा तू ही सुतत रहलू हट भाई लोग हमारे सुनता कि बहिए हमरा कभी सुतत रहलू अब कहीं और बिछत बिछौना बा दिल से हमारा अरे अब गलत बात नहीं हम गीत कहते नहीं अब एकरा के रौरा समय अन्यथा ले ले तो वो अलग बात हम आज भी आग्रह करते नहीं कि जौन जोड़ी बा अनुपमा गोलू के सभे जन तैयार शायद हमरा बात चाहे हमरो से अच्छा अगर जोड़ी बनी तो मंच पर धनंजय बाबू हमारा अनुपमा के बनी मरूरा सबके मनोरंजन खातिर गिर गवतनी अबे करे के जरूर ने अच्छा चढ़ाइबे कर बोलो मैंने तुमको चाहा तुमसे प्यार किया सब कुछ तुझ पे जान अपना भर दिया छोड़ के ऐसे हाल में जो तुम जाओगे सच कहती हूँ जान बहुत पछताओगे परदेसी मेरे यारा लौट के यारा मुझे याद रखना कहीं भूल न जाना परदेसी जाना नहीं मुझे छोड़ हम कभी छोड़ के कहाँ कोई हमें करे के भोजपुरी में कहते नहीं लो खुश हो जा अरे ये गोरी कोइलू नु हो दिल के चोरी हो दिल के चोरी ए गोरी कोइलू नु हो कोइले बारू गोरी चोरी सच्चे तू लागे लुचात चकोरी ए गोरी कोइलू नो ए भैया कहने खबर ताने के बोला के बोर्ड देखी जा कहीं धनंजय बाबू तारा के बोर्ड देखा होता धनंजय बाबू के ना हमको दे दिए हैं पहले ही दिले हाँ कब तक रहो 50,000 अभी कब तक रहो 50,000 तक के 8 गांव पर रह जाए माने 50,000 पर तो 10 बढ़िया बात तो सब न हो कही थी
अच्छा ठीक बा 50,000 पर तुमने के 10 बजे रह दी ठीक ठीक बहुत बहुत धन्यवाद बाकी हमारा सुझाव दे देती तो ठीक लगे तो हमारा दे दी ए दिदल बनु हके अरे हम नानू देखने ले ली महाराज हम छोड़ दे जाती जाके बजे दे अरे कोइले बाड़ू गोरी दिलवा के चोरी सच तू लागे लुचात चकोरी ए गोरी कोइलो न हो दिल के चोरी हो दिल के अब अच्छा लागो थोके तो तनी ताली बजा दी सब एगो तनी सफाई दे लो सफाई दे लीजिए सफाई है बा कि जब धनंजय बाबू रे 2 साल पहले बोलौनी तो बिट्टू भैया हमार कहनी जे कि गोलू बाबू के मन रहे कि एक तरफ माता बहन के संख्या हो जाए आज हम हो जौन गाना गनी है 4-5 गो माहौल के देखते हुए गनी अब माजा ले लेवे के बा संगीत से तो सब कलाकार खातिर ताली बजा के आशीर्वाद दे दी कहे से कि एक तरफ मंदिर बा एक तरफ माता बहन बा लोग तो इसने कि हमने के गायब जा अच्छा तो बीच में पीतो भाई लोग तो बा लोग चलो नुकमा कह कुछ किसा